जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के प्रियंका स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल प्रियंका सीजी ब्लॉग मा। तो कैसे हो संगवारी हो, आप मन सब बने बने हो नी, कुशल मंगल हो नी? हमन तो सब कुशल मंगल हन संगवारी हो। तो संगवारी हो, चलो करथन ब्लॉग के शुरुआत। तो फिर मैं हाँ, अभी हमन हाँ गे रहे हन, मंदिर गे रहे हन, इस्कॉन मंदिर। त मैं ओकर इंट्रो नहीं करे रहे हूँ संगवारी हो, त मैं अभी इंट्रो करके क्लिप ऐड करहूँ। त संगवारी हो, चलो आप मन सीधा ब्लॉग ही देखो। त चलो संगवारी हो, बने रहो और स्किप झन करहू। और वीडियो पसंद आही त लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दू। और मोर चैनल में नवा हो त सब्सक्राइब कर दू संगवारी हो। त चलो संगवारी हो, आप मन हा देखो। तो हमन निकल चुके हवन, देख सकथो, तीन झन बैठे, पूरा येलो येलो बैठे, हमन पिंक पिंक बैठे हैं। अब बाकी चार झन अउ आथे, चार झन नहीं, दो तीन झन आथे, दो गाड़ी में आथे, तो एक झन ओमा ट्रांसफर होही। त संगवारी हो, चलो हमन ओकर वेट करथन, आही ओकर बाद आप मन ला सीधा मिलवाथन। ये ले देख। अरे, उतना टाइम बात कर दी, कुछ नहीं है। यार, थोड़ी संगवारी हो। त संगवारी हो, यहाँ पास हमन ह निकल गे हन, सब झन निकलत हन, दीदी मन भी आगे हवे, त हमन सब झन निकलत हन संगवारी हो। त चलो आप मन आगे दे बने रहो, वीडियो के मजा लो। त संगवारी हो, यहाँ हमन पहुँच गे रहे हवन इस्कॉन मंदिर। त आप मन देख सकथो, अभी नया बने हवे रायपुर म, वहाँ हमन गे रहे हवन संगवारी हो। त चलो संगवारी हो, आप मन आगे देखो, काबर थोड़ा हमन लेट हो गे रहे हवन, हमन थोड़ा पीछे हो गे रहे, हमन ला रास्ता नहीं पता रहिसे, तो हमन थोड़ा भटकत भटकत आन संगवारी हो। त चलो संगवारी हो, आप मन ह देखो। वहाँ तो पानी स्टार्ट हो रहा था, मेरे को लगा कि पानी गिर रहा है सुबह। अंदर करना रे गाड़ी ला। अब ये ना ऐसे। तो फाइनली हमन पहुंच चुके हवन, देख सकथो दीदी मन हे। अब बाकी आगे में भी आप मन ला बैक कैमरा दिखात हूँ। तो देख सकथो हमन ला जहाँ आना रहिसे पहुंच सकथन। ए दे, दो झन ओ दे और हमर मन के मंजिल, हमन पहुंच चुके हवन। कौन सा टेम्पल हरे हा? ISKCON temple. ISKCON temple आप मन देख सकते हैं, देख कितना सुंदर है। मंदिर हा बंद हावे, हमन ला जान नहीं मिलिसे, इतना दूर तो आए हन लेकिन जा नहीं पात हन। देख सकते हो सबके सब खड़े हवन, ये दे, ये दे सबके सब खड़े हवन। त ठीक संगवारी हो, ओकर बाद हमन कहाँ जाथन आप मन ला दिखात हो, अभी सब डिसाइड करत हे, ओकर बाद मिलथन। हम लोग इस्कॉन टेम्पल से निकल गए क्योंकि हम लोग आए थे 1 बजे जैसे, तो 1 बजे से शाम तक बंद रहता है। तो फिर अभी हम लोग जा रहे हैं सरोना, पंचमुखी मंदिर। पंचमुखी मंदिर। हमारा प्लान चेंज हो गया क्योंकि हम इतने दूर से आए थे और मंदिर तो बंद है। तो फिर अभी हम लोग चल रहे हैं सरोना। ठीक है, तो हम लोग ट्रेन भी चल रहे हैं। हो, हमन पहुंच चुके हवन पंचमुखी शिव मंदिर सरोना। सबके सब आ चुके हैं संगवारी हो। अब चलथन काबर वहाँ तो बंद रहिसे, त हमन यहाँ घूमे बर आ गेन। त चलो संगवारी हो, चलथन, अब आप मन ला आगे दिखात हो। यो देख सकथो यहाँ तालाब, यहाँ आप मन ला बड़े बड़े कछुआ, ये देखो आप मन ला दिखत होही त बड़े से मछली, कछुआ, जितना भी बड़े बड़े कछुआ मछली हे वो यहाँ हवे संगवारी हो। अरे अभी साफ हो गए, देख सकथो ये बहुत गंदा रहिसे हा, मैं आए रहे हों त। ये देख सकथो आप मन कितना सुंदर हे। सब झन चलथन, हमन पहुंच गए मंदिर के अंदर। संगवारी हो, कितना बड़े कछुआ हावे, आप मन देखत हो। इड़ा ना ना भाई, कई बड़ा कछुआ है, दिख नहीं रहा है। अरे, कहाँ गया? अंदर चला गया। सबका रिएक्शन देखो। आप लोग को देख के कैसा लगा आपको दीदी? देखी नहीं हूँ मैं। चलो आगे चलते हैं। संगवारी हो, कितना बड़े बड़े मछली हवे यहाँ, व्हाइट कलर के मछली हो, देख सकते हो। अरे, वो हाथ डाल दिस। वो देखना क्या शाइनिंग दे रही है। अरे मोर हाथ ऐसा ही का हाथ में। नहीं है। यो, त हमन आ चुके हवन सरोना के मंदिर। आप मन देख सकथो, यहाँ पंचमुखी शिव मंदिर हेवे। त आप मन ला दिखा दो, चलो ये दे। व्लॉग वाली दीदी। चलो संगवारी हो, चलथन, आप मन ला दिखात हो पूरा व्यू यहाँ के, देख सकथो पूरा मंदिर। यहाँ मतलब एकदम परेशान रहू ना, तो एकदम बैठ के एकदम मस्त आराम से कर सकथो संगवारी हो, एकदम अच्छा लगथे। देख सकथो आप मन। तो चलो संगवारी हो, देखथन आप मन। हाँ, इधर दिखा रही हूँ मैं। भावना, इधर आ। यहाँ पे ये दे पंचमुखी। जय भोलेनाथ। एतिक भी व्यू बहुत प्यारा है संगवारी। हमन ह एक तरफ मंदिर के पीछे तरफ आए हवन, आप मन ह देख सकथो। एती पीछे बैकग्राउंड भी बहुत प्यारा है संगवारी, आप मन ला बैक कैमरा से दिखात हवं। तो ये अभी वो मंदिर बनत ओ तरफ आप मन देख ही सकत हो। ये देखो पूरा मंदिर है। अब एतिक व्यू यहाँ से आप मन देख सकथो। देखो। पीछे बैकग्राउंड में। तो अभी हमन जावत हन कुछ खाए पिए बर, काबर हमन ला बहुत ज्यादा भूख लगत हवे। त चलो संगवारी चलथन। देख सकथो बाकी झन मन वहाँ खड़े हे अउ दू चार झन मन मुंह धोवत हे। त चलो संगवारी हो, चलथन हमन ह पूरा। लेकिन घर नहीं जावन, हमन जावन कुछ खाए बर। त चलो चलथन। गाइस, हम लोग सरोना का जो टेम्पल है वो घूम के हम लोग निकल गए हैं और अभी हम लोग जा रहे हैं कुछ खाने, क्योंकि हम लोग बहुत टाइम से बाहर निकले ना, भूख लग रहा है। चलेंगे। और इधर का व्यू, मतलब क्या ही बोले, है ना प्रियंका, कितना अच्छा है यार। और पेड़ पौधे। बहुत अच्छा व्यू है। ठीक है। खाए पिए बर कहाँ हन? मद्रासी। मद्रासी। पता नहीं वो होटल के नाम पता नहीं। चलो, संगवारी, सीधा खाए बाद में खाना बनाते हैं। तो आप लोग क्या क्या खा रहे हो? नहीं, आप क्या ऑर्डर किए हो? बिरयानी क्या ऑर्डर की? कौन सा? आप? आप दीदी? आप? पनीर चिल्ली। और आप? मंचूरियन। आप? मंचूरियन और वेज बिरयानी। मंचूरियन और वेज बिरयानी। तो देखो, सबके सब आए हैं हम लोग, मतलब आए हैं हमन, हाँ। सबके चक्कर में नहीं बोला था। तो चलो संगवारी, बने रहो। खात हे संगवारी हो, आप मन देख सकथो, ये दे। हमन ला पूछत भी नहीं है ना, चारों चारों खात ये दे। खाथो बस। देख। काला पूछबो कहाँ? तोर मन के कैसे नहीं हवे? हमरो मन के प्लेट खाली हवे, देख। हमन छह झन के, पाँच झन के प्लेट खाली है और चार झन के हाथ प्लेट भरे है। तो अभी हमन आ चुके हवन सब झन घर, अपन अपन घर चले गए सबके सब ह, और मैं भी अपन घर आ चुके हवं। त आज हमन घूमे बर गे रहे, लेकिन का मजा के दर्शन हो जातिस, लेकिन मंदिर के दर्शन ही हो, कभी ओके प्लान बनाबो करके सोचत हन। अब देखथन का होथे तेला। तो संगवारी हो, मोर आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके ज़रूर बताहू, और मोर चैनल में नवा होहू तो सब्सक्राइब कर दूहू संगवारी हो। वीडियो पसंद आही तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दूहू, भुलाहू झन संगवारी हो। त मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।